खिपरो में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त खिपरो में ईद जे मौके ते शहरी नया वॻा ईद जे लाइ सिबराए रहिया आहिनि। इन मौके ते खिपरो जे दर्जन जो चवणु आहे त महांगाई आहे पर ईद ख़ुशियुनि जो त्योहार आहे। असां पंहिंजी सिलाई ईद ते साॻी रखी आहे। इन मौके ते हिननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त बिल्कुलु ईद असांजे बच्चनि जी रोज़ी आहे। अॼुकल्ह ॾिसो महांगाई ॾिसो अरूज ते आहे। बुकरम खां वठी डेयरी खां वठी हर शइ जा जेके रेट जेके हाई फाई थी विया आहिनि। लेकिन असांजे ग़रीबनि जी जेका सिलाई आहे न उहा अञा उते जी उते आहे। कारीगरी बि उते जी उते आहे, सिलाई बि उते जी उते आहे। ॻाल्हायूं माना गिराक खां 1000 1100 ते था जॾहिं अचनि था जॾहिं 600 500 हथ में जलाए हलिया था वञनि। बाबा इहे ई आहिनि वठी वठनि नथा कपिड़ा तोखे आया। इहो मसलो है बस गरीबन सा, ॿियो कुछ ही कोन्हे। में देखा जाए तो महंगाई बहुत हो गई है। महंगाई की वजह से जो हमारे पास लोग आते थे कपड़े लेकर, किसी के 10 जोड़े होते थे, किसी के 5 होते थे, उन्होंने समझ लो आधे कर दिए। जो हमारा मतलब कोटा होना चाहिए वो अभी तक पूरा नहीं हुआ। सिर्फ और सिर्फ महंगाई की वजह से जो है ना इतनी महंगाई हो गई है, लोग बेचारे परेशान है कि कपड़े सिलवाएं या अपने घर की पूरी करें। कुरम के भी रेट बढ़े, नलकी के भी रेट बढ़े, तो इस वजह से भी जो है ना महंगाई हो गई है और काम इतना लोगों के पास डला ही नहीं है, यानी कि कपड़े लेकर आए ही नहीं है लोग। तो इस वजह से जो है ना हाउसफुल का बोर्ड अब किसी ने नहीं लगाया। सही है, महंगाई भी है, कम कार सही है, शुक्र है। लाइट बेट सही हले भाई, कम वम निकिरी वियो माना आराम सुकून खां वांदा थी विया लाइट जे करे। न त पहिरीं लाइट हलंदी कोन्हे, जॾहिं असां थोरो कम में मसरूफ़ माना वधीक थींदी टेंशन थींदी। हाणे हेॾी टेंशन का आहे कोन्हे, लाइट सही हले पई। वॻे जी सिलाई हींअर ग्राहक जेके आहिनि सुठा आहिनि, पोइ के कहिड़ा हूंदा आहिनि, के कहिड़ा हर हिकु अलॻि अलॻि। को 1000 रुपया बि ॾिए थो, को 1500 ॾिए थो, को 800 बि ॾिए थो। माना नॉर्मल 800 रुपया आहे, उनखां पोइ घटि कोन आहे। मां जी हा, उहो वधाइणी पवंदी लाज़मी। महांगाई आहे त उहा वधाइणी पवंदी, ईअं त कोन। कारीगर त हू मज़दूर आहिनि, हितां असां कमाईंदा, ॿियो किथां कमाईंदा? असां उन्हनि खे न ॾींदा, ॿियो केरु ॾींदो उन्हनि खे? त हर चीज़ उन्हनि जी करणी पए थी। साईं महांगाई आहे, 600 रुपया मीटर बुकरम लॻो पियो, 15 रुपया ढेरी हलायूं था साईं। दर्जन जी बि ॾोह कोन्हे, कारीगरी वधाए छॾी आहे उन्हनि जी। हिननि जे करे उन्हनि कारीगर लाइट बि पूरी कोन थी हले, जेको माण्हू उन्हनि जी कारीगरी वधाए। हुकूमत खे घुर्जे त महांगाई ते कंट्रोल करणु खपे, जीअं अवाम खे रिलीफ मिली सघे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।